ले दिखा, डाल देथों। ये का हरे यार, ते काला डाल देथों कहत हस? तिही ह तो अभी मोला मिट्टी डाले बर कहे रहेस का? सब डहन तो हरा भरा घासे दिखत, मोला मिट्टी नहीं दिखिस कोनो कर लाए के लाइक। तेकर सेती गोबर ला उठा के लाहूं। भुरू, अरे भुरू, ए टूरा से तो मैं एकदम परेशान हो गे हूँ गौकिन। घर के कोनो काम बर एक कन ध्यान नहीं लगाए हे। गे होही कोनो डहन किंजरे बर, खाना पीना अउ घूमना। घर में इतना सारा काम हो जाथे मोर बर, चल तो माँ के थोड़ा से हाथ बटा देथों, ऐसे कहिके नहीं सोचे हे। कहाँ गे हे ते अभी? रुक ना, आज तो एकर हाथेच गोड़ ल तोड़हूँ मैं अच्छा से। इतना बड़ हो गे हे, समझदारी नाम के चीजे नहीं हे एकर अंदर में। चल तो घर के एको ठन काम ला कर देथों। जब देखो तब पैसा, पैसा, पैसा। पता नहीं एला का चीज बर इतना पैसा के जरूरत पड़थे ते। मैं हा दू चार पैसा ह बाचे रही, त कल के दिन में कुछ अच्छा काम आही, ऐसे कहिके मैं हा बचा बचा के रखे रथों मैं पैसा मन ला। मैं हा जितना पैसा बचा के रखे रथों, सबो पैसा ह तो ए टूराच के काम आथे, पता नहीं का करथे ते पैसा के। चल ना, आज तो कुछ बनाए भी नहीं हूँ मैं हा, ओकर खाए पिए बर आही तहन भूख लगत हे, भूख लगत हे, ऐसे कहिके ठाड़ कूदही ओह। चल ना, आज मुठियाच रोटी ल बना देथों, ओहू सोच बाय खाही कि नखरा दिखाही ते। खाए के मन रही त खाही, अउ नहीं खाना होही त भजिया ल खाए, मोला का करना है। चलो यार, आज का नाश्ता बने हे ते, भूख भी लगत बहुत जम के। मम्मी, ले चल ला, देख का नाश्ता बना हस ते जल्दी से, भूख भी लगत मोला बहुत जम के आज। कस रे टूरा, अभीच तो आहस का रे, 2 मिनट सांस तको नी लेस। खाबेच तो, कहीं भाग जाही का तोर नाश्ता पानी मन ह उठ के? पहाड़ ला बोहे रहेस का रे तोर मुड़ी में, इतना भूख लगत हे, 2 मिनट रुक नहीं सकत हस, इतना हड़बड़ी हो गे तोला। ए ले, बोज ले, 2 मिनट दम नहीं धर सकत हे। मोर हंसी हा तो माँ खड़े रहिस, ततनेच बेर निकलने वाला रहिस हे। मोर हंसी ला कैसे कर करके मैं कंट्रोल करे हूँ, तेला मैं ही जान सकत हूँ। खाना के साथ में अचार, पापड़, सलाद, ये सब चीज तो कॉमन रथे। मोर बर वैसनेच कॉमन ए माँ के गुस्सा तको हरे। ये सब के बिना तो मोर नाश्ता पानी, खाना पीना सब चीज अधूरा है एकदम। चलो यार, ये नाश्ता कर लेथों, बहुत जम के भूख भी लगत हे। तो ठीक है संगवारी हो, मिलथों मैं नाश्ता पानी करे के बाद। आज तो मैं अतना कन खा डरे, मोर पेट में तो एको कनिक जगह नहीं है। अब कैसे करके खाहूँ ये बाच गे तेला? मम्मी, ये रोटी ह थोड़ा से बच गे हे, कैसे करूँ एला? खा ना, कैसे हो गे? भूख लगत हे, भूख लगत हे, ऐसे कहिके बहुत कूदत रहेस, खा अब। नहीं खा सकत हों ना, ओकरे सेती पूछे रहेंव तोला कैसे करूँ ऐसे कहिके। नहीं खा सकत हस ते कोटना में लेके डाल दे, मोला काबर बतात हस? ये दोस्ती जैसे ना ये दुनिया में कुछ भी चीज नहीं होय। अपन फायदा बर, अपन काम निकलवाए बर एला दोस्ती के नाम दे देथे सब। ये मतलबी दुनिया में कोई काकरो सग्गे नहीं होय। आजकल लोगन मन ह इंसान ला देख के दोस्ती नहीं करे काकरो से, इंसान के औकात ला देख के ओकर से दोस्ती करथे। आज के दुनिया में हर इंसान ह व्यापारी बन के बैठे हे। दोस्ती में भी फायदा नुकसान के नाप तोल करत रथे। मोर जैसे गरीब आदमी से ककरो का फायदा हो सकथे? मैं ह तो कोई ला कुछ दे भी नहीं सकों, एखर सेती मोर से कोई दोस्ती भी नहीं करे। एके झन ला अपन सच्चा दोस्त समझे रहेंव मैं ह, ओहू दगाबाज निकल गे। पकलू भाई, ते ह ए मेरन एके झन का करत हस यार? तोला का करना है, काबर पूछत हस? एकर मैं कुछू करूं? भैया ना यार, मिट्टी डाल सब पुराना बात में अब। ए टुरा ह तो अभी तक बहुत ज्यादा नाराज है, तैसे लगत है। कहाँ चल दिस यार ए ह? अरे, वह दे आवत है, कहीं नहीं गे है, आत है, आत है। ले दिखा, डाल देथों। ये का हरे यार, तेह काला डाल देथों कहत हस? तिही ह तो अभी मोला मिट्टी डाले बर कहे रहेस का? सब डहन तो हरा भरा घासे दिखत, मोला मिट्टी नहीं दिखिस कोनो कर लाए के लाइक। तेकर सेती गोबर ला उठा के ला हूँ। छी छी, हटा यार गोबर ला, अब्बड़ बस्सावत हे। तहू पूरा पागले हस तइसे लगत हे। वो कहावत रहिस रे, सब बात में मिट्टी डाल अइसे कहिके बोले रहेंव ना, ते कहावत हरे। मैं ह सोचेंव मिट्टी डाल कहत हे, त मिट्टी त मोला दिखिस नहीं, तेकरे सेती गोबर ला डाल देथों अइसे कहिके लाए रहेंव। नहीं नहीं, ये गोबर ओबर ला साइड में रख दे, अउ जा हाथ ला अच्छा से साफ सुथरा धो के आ, तोर बर कुछ लाहूं मैं। बच गेंव दादा, आज तो ये मोला गोबर में पूरा सान डरे रहतिस तइसे लगत हे। तोर जइसे धोखेबाज, मतलबी अउ कमीना इंसान मैं ह आज तक नहीं देखेंव रे। ते ह ओ दिन के बात ला अब तक लेके बइठे हस यार, छोड़ ना यार सब बात ला। दोस्ती में तो छोटे मोटे ऊंच नीच होते रथे। यही सब परिस्थिति से गुजरे के बाद तो दोस्ती अउ ज्यादा मजबूत हो जाथे रे। ते ह हंसत काबर हस? मैं कोई जोक थोड़ी मारे हंव। मोला हंसी मोर किस्मत बर आवत हे। ए देख, मम्मी ह आज तोर बर का भेजे हे। मम्मी ह आज तोर बर मुठिया रोटी बना के भेजे हे। सही में काकी मोर बर भेजे हे रे? हव भाई, मम्मी भेजे हे तोर बर। मैं ह सोचत रहेंव सब दोस्त मन ह मतलबी होथे, सब ला कुछ न कुछ फायदा से रथे तभे दोस्ती करथे, अइसे कहिके मैं ह अभी सोचत रहेंव थोड़ा देर पहले। दोस्ती में थोड़ा बहुत सच्चाई अभी भी बाकी हे, ये बात मोर समझ में आ गे आज। ये मतलबी अउ स्वार्थी दुनिया में कहीं ना कहीं थोड़ा बहुत तो दोस्ती के अस्तित्व अब भी हे। तोर से मैं ह भले थोड़ा बहुत नाराज रहेंव, लेकिन आज वो नाराजगी भी दूर हो गे। चल डाल देंव मैं ह। काला डाल देस यार? पुराना सबो बात में मिट्टी, तिही त कहत रहेस ना, पुराना सबो बात में मिट्टी डाल अइसे कहिके, त उही ला डाल देंव अइसे कहिके कहत हंव तोला। ले ना यार, पहले ये रोटी ल खा ले, बाकी बात ह बाद में होत रही। भुरू भाई, आज के रोटी ह त बहुत मिठाय रहिस यार, कुछ स्पेशल तरीका से बनाय रहिस का एला? मोर दिमाग में जोरदार आइडिया हे। मैं ह ना ये रोटी ला एक ठो टिफिन में जोरथों, वो पकलू टूरा ल ले जाके खिला देथों। वो ह वैसे भी मोर से नाराज हे, वो खुश हो जाही मोर बर रोटी लाइस अइसे कहिके। ओला थोड़ी पता चलही मोर जूठा रोटी बच गे रहिस तिही वाला हरे अइसे कहिके। मोर मम्मी ह तोर बर रोटी भेजे अइसे कहि दूं ओला, वो खुश हो जाही बहुत। It's the motherfucking D-O-double-G. तोला का हो गे रे भुरू? नहीं नहीं, कुछु नहीं होय। ते भले कइसनो रहस, लेकिन दिल के बुरा नहीं हस रे भुरू। तोर अउ मोर दोस्ती अब से पक्का, ठीक हे? ओके मेरे दोस्त। It's the motherfucking D-O-double-G. भुरू नहीं हे का ओ काकी? नहीं हे बेटा, गे होही कोनो डहन घूमे बर। ओ दिन मोर बर मुठिया रोटी भेजे रहिस ते अब्बड़ मिठाय रहिस ओ काकी। ओ टूरा ल तो रोटी बच गे रहिस तेला कोटना म डाल दे अइसे कहिके कहे रहेंव, तोला लेके खवा दिस ओ ह।